कवन ऐसन प्यार दहली के टूट गईला बिखर गईला। ई बात बड़ा अच्छा लगल भाई भोजपुरिया झकोरा वाला भाई के जौन के न्यूज़ चैनल चलावे न अब पहुँचल बा न सोनी किन्नर के लगे। तो जानते हो खबर जब सोशल मीडिया पर बहुत ज़्यादा अगर वायरल होता सोनी किन्नर के और एगो लड़का बा न, हालांकि बतावत न कि कहत न कि हम आज तक ले अपना हाथे खाना नहीं खैले। तब भैया हम कहम कि आज तक ले अपना हाथे खाना खैले बड़ा के नहीं खैले। ये करी पहलवा के करा हाथे खात रह घरवे लोग के हाथवा न माई बाप इनके नहीं के पोसले बुझाता कि किन्नरे पोसले बा न। तब भैया तोहार जिंदगी है काटा ऐश कर। अब तो कैल ही बड़ा समाज में तो मैंने मूड़ी झुकावते बड़ा चार लोग के नज़र में मैंने गिरते बड़ा। ठीक है बा भाई तोहार मर्जी तोहार जिंदगी है कुछ भी कर सकेला। तब पहले भैया लोग ये भोजपुरिया झकोरा वाला भाई के देखा जा वीडियो बहुत अच्छा बनावे ना। हम इनकर फॉलोवर हवे या सब्सक्राइबर हवे ऐसे कहनी कर रुका तनी एगो वीडियो बना दिया जाए इनकरो पर। अब बहुत ज़्यादा ही वायरल होखत तना आजकल यहाँ के बहुत प्यार करते बहुत ख्याल रखत बहुत इज्जत दिली हमरा के। तब हाँ बहुत अच्छा लागल। कौना प्रकार के प्यार दहली हो कि तू प्यार में पड़ गई मैंने का देखलो ऐसा चीज के तारा एकदम साफा बेचैन हो गया टूट गई घर परिवार से रिश्ता नाता सब तोड़ के किन्नर के पीछे सोनी किन्नर के पीछे दीवाना हो गई। घर से रिश्ता नाता नहीं तोड़ ले लेकिन इनके से बहुत प्यार करनी। कोलकाता गए रहनी नु तो ये अपना हाथ से हमारे खाना खिया चली रोज कहियो अपना हाथ से नहीं खैले। अच्छा तू अपना हाथ से आइले खाना नहीं खैले रहा बबुआ ये अपना हाथ से मैंने खियले बड़ी जी। मैंने जवानी में पहली बार केहू खियौले अपना हाथ से खाना जी। आई हो दादा देखी हाई देखी बबुआ हो कैमरा मैन बाबू हमारे हंस मत वीडियो पर ध्यान दाई देखी हाई सोनी किन्नर पहली बार अपना प्यार से खाना खियौली। अब बबुआ हमार दीवाना हो गईले आ दीवाना ही ना भइले कलकत्ता तक पहुंच गईले लाल किला कुतुब मीनार चार मीनार बड़ा घर सब देख लो तो देखला जाना वीडियो का हो गई बा भाई लोग आजकल के लइकन के अब हम का कहीं यार आपन तो मैंने सर झुकाइए देता न स घरों वालन के सर झुका देता न स। एक ही नहीं के पता बबुआ कि मैंने हमार का मैंने इज्जत रहता का मैंने हमारे बारे में लोग सोची। तो ठीक बा भाई न सोचो के हो मत ही करा के कुछ कहो जियत न तो जिए द इनकर जिंदगी हुए हम ये कहम। लेकिन हम इहो कहम कि भैया तनी दू चार गो पैदो क दब दू चार गो पैदो क के तनी सोशल मीडिया पर डाल देव तो लोग का समझ में आ जाए कि हाँ भाई किन्नरो समाज से आदमी शादी ब्याह करेला तो लोग लड़का पैदा हो सकेला। काहे खातिर ऐसा कुल काम करत रह जा भाई। अगर तो लोग को भाई लोग हमारो वीडियो अच्छा लागल हो तो हमारा चैनल का सब्सक्राइब कर लिया जा और बेल आइकन के दबावे के मत भूलिए जा। और ऐसा लोग का हम ज़्यादा कुछ कहल ना चाहम भाई ये लिए कि खाली तनी पब्लिसिटी पावे खातिर थोड़ा व्यूज पावे खातिर या वायरल होके खातिर ऐसा कुल काम करत न जा ताकि चैनल बना लिहन जा तो इन लोग को जिंदगी कटत रहे। तो ये कोनो काम बढ़िया ना हो केहू ऐसा काम ना करे अपना माई बाप के सर ना झुकावे जिए तो शान से जिए और दुनिया खातिर कुछ करके जाओ। ऐसा काम करो कि दुनिया में केहू नाम ले और अच्छा से नाम ले।